जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, चैनल में आगे बढ़े से पहले सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और शेयर कर दो। मिलथों आप मन ला मैं थोड़ा देर बाद। अभी का करत हूँ आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, मैं मेथी ला जलवात हूँ और अभी बस टाइम होथे 2-3 बजत है। और ये देखो धनिया पत्ती और एक और चीज संगवारी हो, ये का हरे कमेंट में बताहू, ठीक है। हो मैं है ना आप मन ला एला दिखाहूँ ही सोचत रहे हूँ। ये देखो ये का हरे, सेमी हरे संगवारी हो। पहली बार मैं हा पर्पल कलर के, मतलब भांटा कलर के सेमी देखे हूँ पहली बार अपन जिंदगी में। आप मन देखे हो कि नहीं देखे हो? नहीं देखे हो तो मोर वीडियो के जरिए देख लो। ये सेमी हरे संगवारी हो, देख सकते हो ना, एकर लंबाई है, बामी सेमी कथे एला। और ना लेके आए हैं अम्मा हा, पूरा पर्पल कलर है संगवारी हो। और अभी अब 3 बजत हे और हमन अभी तक, मैं मोर सहेली खाना नहीं खाए हन और बहुत ज्यादा ही भूख लगत हे। तो मैं ह जल्दी जल्दी फटाफट बनात हूँ, काबर कि आज सब्जी खत्म हो गई तो नहीं तब फिर से बनाए पड़त हे मोला। तो चलो आप मन बने रहो वीडियो। आप मन ला लगत होही ना कि मैं इतना थोड़ा सा खाना काबर सब्जी बनात हूँ। एती सेमी भी हवय, उबाल के रखा हवय और सिर्फ मोर और मोर संगी बर बरे। तो अभी मैं सब ला जतनत हूँ, देखो ये पूरा बगरे हुए है। हमर घर टमाटर कटा है तो बन जाही, तेकर बाद दिखाहूँ संगवारी हो। आज दिन भर के मोर सहेली के मेहनत ला आप मन ला दिखात हूँ मैं हा। ये देखो, एला अच्छे से मैं ना आप मन ला करके दिखात हूँ का चीज हरे। बैग बनाए हन, ओ दिन हमन कपड़ा खरीद के लाए हन ना, वही बैग हरे। तो चलो आप मन ला, मतलब अम्मा मन ला दिखाहा, तो अम्मा मन के जो मुंह के एक्सप्रेशन लेथे आप मन देखो कैसे लगत हे मोला, ठीक है। तो आप मन ला पहले एला दिखा देथों, फिर लेके अम्मा मन के पास जाबो ये बैग ला, ठीक है। हो सामने चैन, अरे दू ठो ऐसे करके, मतलब पूरा कपड़ा पैक होही तो ठीक लगही है। कैसे लगत कमेंट में बताहू, है एकदम मस्त बने हैं। ऐसे नहीं लगत हे कि संगवारी हो कि है ना, मतलब कि खरीदे वाला कस लगत हे भाई, ओकर कस नहीं लगत हे, बनाए वाला कस नहीं लगत, काबर कि एकर जो कपड़ा है ना वो बहुत अच्छा दिखत, रेडीमेड कस दिखत होही है ना, रेडीमेड बैग लेथे वैसने। तो चलो आओ, अम्मा मन ला लेके जाता हूँ अम्मा के पास, ठीक है। अम्मा, अम्मा, इधर देखो। अब भसकही नहीं तो सुंदर है, एती मत कर। सुंदर है, सुंदर है, बस मैं पूरा इंटरलॉक कर दिए हैं ला। पूरे बाहर से भसक ठीक रहता। कैसे लगा बता? ठीक है ना? कैसे लगा बताबे कुछ? ठीक है, दिखा। वो तो साढ़े दरा थे। ओके, बता मारा समय है। मेथी, मेथी वेथी फोरन वोरन बना के। संगवारी हो, अम्मा के जवाब ला सुन लिया। भसकही कहा था, लेकिन मैं आज नहीं खाई। नहीं लगा हमारा 300 रुपया के। 300 रुपया मोला चूना लगा लिया। हमारा और के तो 300 ला देना ही, मोला दे दे तुझे 300 ला। काहे नहीं बता के चप्पल खा के नहीं जाने, गलती तोरे ना। अच्छा, 300 का तोरे, हाँ, 300 लग गया लगेगा तो। 300 के मोला चूना लगा लिया, तोर बर बनाए हैं तो तैं, हाँ, क्या देबे अपन पैसा हो जाए, मैं का बता, हाँ। और कपड़ा तैं खरीदे, पैसा मैं तो, हाँ। अच्छा, मैं इधर कपड़ा खरीद को बहुत चालू। लगा तो जनम के गुट्ठी तो तोला भगवान जी मोरे अवतार लेता मुझे डाला भी था। तो कहीं नहीं डाल। चलो दा, एक्सप्रेशन दे जाए, अब झोला को उठाओ। हाँ, और कपड़ा तो भर के देखे हैं। कपड़ा भर के देखो ना। चलो संगवारी हो, कपड़ा भर के देखो ना, कैसे दिखते हैं कपड़ा भरे के बाद। अभी दोनों गद्दा डाले था। हाँ, अभी रुक, अभी मैं काम करत बिजी कहाँ हूँ मैं। हाँ, कत्ता वजन वजन लावे बेचारा, मोर बैग हल्ला रहा जही रे। दे कपड़ा मला डालता हूँ, चद्दर मला डाल। अत्तिकन कपड़ा मारी मैं, 2-3 किलो कपड़ा मारी, तिससे लागत है रे, 2-3 किलो ज्यादा। तीन ठे तो चद्दर एला मार हरे अंदर मा। अभी तो कत्ता कपड़ा मारी। हो वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस हो तो लाइक कर दो, मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो। ए बैग ला मोर संगी ह बनाए हे, मैं तेकर से आप मन ला मैं दिखाए हव। अउ आगे देखो, अउ पैक करके आप मन ला अच्छे से दिखाहूँ, लेकिन चैनल ला सब्सक्राइब करे मत भुलाओ संगवारी हो। अभी और का पूछा? ये भी बोल देता। तभी से अभी फुल नहीं हूँ, चैन लगा देता हूँ। ए, बड़का जा। वाओ, मस्त है ना? लेकिन अच्छा दिखत है, मोर नजर बहुत सुंदर दिखत है, लेकिन मैं कइसे लागत हे मोर। देखो, तीन ठा चद्दर धरे, हाँ। तब वाला भी बोचकू हे। चौड़ाई ज्यादा हो काहीं दू। कोठी में कसो है।